कैला दोसरा के जब ले कुछ यूज ना करबो तले जीवन चलही वाला नहीं खे। नो का पर हर चीज दूसरे का दिया हुआ है। आया है जन्म कौन दिया? दूसरा ने दूसरे ने। हाँ पोस पाल कर बड़ा कौन किया? दूसरे ने। शिक्षा कौन दिया? दूसरे ने। नौकरी कौन दी? दूसरे ने। दूसरे ने। हाँ पत्नी कौन दी? दूसरे ने। दूसरे ने। दूसरे के बेटी ने। अच्छा तो लेला नु तू कहता है कि हम तो दूसरे के गईबे नहीं करे। ए जो धारो हो जा जैसे धैर्य आके लेला काहे? जब दूसरा के ना चाही तो हे कर जब जरूरी पड़ी तो दूसरा के ना मंगवा अपने में कर ली। हां गलत बात नहीं। दूसरा के जब ले ना पाइबो दूसरा के चीज यूज ना करबो तब ले जीवन चलिए नहीं कर सकता। अच्छा कान रोग के छेद ले। अच्छा एगो बात बताओ दोसर के उससे शादी होला कि ना? होला होला नो। हां केहू अपन बेटी देला दामाद खोज के। अब उ लड़का होके कहे कि ना हम केहू के बेटी ना ले। ले ओई बस कैसे बढ़ी आगे बढ़ी हो ना अहो दूसरा के बेटी ना लेबो केहू दे। हाथ दोबारा रे मर्द तारा जोड़ के कुल बोका जाइने कि एकदम काशी चल गइले सब। आ तू अभी गांवे के बकरी हाथ दोबारा रे मर्द हाय देखा गोनी निर्गुण के भाव। पकड़ ले कलैया ताहरा पास प्रदुमन भाई तने मनी हमता आ गइल बा भाई घमंड हो गइल बा। आ देखो हम तो तारा के एको बार नौवा संस्कार के बारे में ना कहले रहनी। हां नौवा संस्कार के बारे में तू अपने से न उठ के अपन नौवा संस्कार चिन्हा देला हो। अच्छा तू नौवा संस्कार देखल है मौवा संस्कार के नौवा संस्कार न बता। नौवा संस्कार ऐसने घर में एगो हो जाई न। हां तो सभे के पिटवा दी।
एगो लड़का रहे पिटा गइल त कहता हमरा के मार देलो हमरा मौगी के मार के देखो ना हां मौगी के मार देलो हां हमरा बेटवा के मार के देखो ना देखो बेटवा के मार देलो अरे हमरा बाबू के मार के देखो ना आ सब जब पिटा गइले सब तब पूछलो सकी रे तोरा के मरले रहो तो सब कहते काहे पिटवले तो कहता कि तोनी के घरे जाके हमर मजाक उड़ो तो सब रणधीर भैया ही हमरा के पुरस्कार देहनी हार्दिक अभिनंदन रहे एगो खरगोश बेचे ला के धक लियल बड़ा आई निरंजन के बेटा एगो आइल बा तारी छवेला वो कहीं का हम तारा से पूछे ना बनी ना कि एको बार टोकनी हम खुदे मजबूर बनी है प्रदुमन भाई या हम हूं चाहत तनी नौवा संस्कार में शामिल हो खल लेकिन तू मर दे अपने से चिन्हवा देता रहो तू अपने ले भी तता जनो तरह नने से कहल फर्ज नहीं खे झूठ बतिया सच हो जाला बार-बार काला से सचो बतिया झूठ हो जाला चुपचाप बनल जा घमंड न जई त नाश के घरी है जान रोशन जो सनती त एक बार में ले दे के समाप्त कर दे हां आई देखिए अंदर के भाव ऐसे कोई भी हम कदे को बना कमैया को बना कमैया कहीं को बना कमैया लड़का को आइल बा कहता कि बहुत चुपवा देला आंगनबाड़ी तर जाके बदल जाला बाबू आंगनबाड़ी अभी तू देखले कहां बारो अभी आंगनबाड़ी देखबो आगे चल के अभी तो तू छेमनी को अपने हाथ घुमा के अस्थिर आ जाता आंगनबाड़ी देखबो अइया बुझाई ईवीएम मशीन अभी तारा मिलल ना होई मोहर उहर मारे के बटन उपटन दबावे के माने हम हमरा कहे के माने कि जहिया वोटर लिस्ट में तहर नाम आ जाई ईवीएम मशीन द दिए टिपे खातिर तो मतदान हो हेजा से सोच के जइबो पूछो हो जा जाके टिप देबो पूछो में टिपे के हे में टिप देबो लेकिन अभी चिमनी पर मतदान हो हां ऐसे अभी कहत रह तू पलट सकेला आय हाय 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 रखे भैया बनाएगा प्रदेशी जी रवा अपना पर ले लिहनी हम कान छेदवे के रउआ के ना कहले रहनी ना एगो लइका तारा में आइल बा परसा के हो ओकर घर परसा हो तो हम कहले रहनी है कि डॉक्टर राजेंद्र प्रसाद 15 मिनट में कॉपी लिख के जमा कर देले बिहार के केहू स्टूडेंट उ पद ना लिहल ना उतना केहू के सहन शक्ति ना भइल कि हमहु 15 मिनट में कोशिश करी लिख के जमा करे आधो घंटा में केहू से जमा ना होई 3 घंटा होला तो लोग सोचेला 4 पन्ना छूटेला तो
आधा घंटा समय रही तो और 4 गो पनवा भर दे। लेकिन डॉक्टर राजेंद्र प्रसाद 15 मिनट में जाने जमा कर देले। ओकरा पहले खैनी बना के खइले, पेपर ना मिलत रहे। त निमानका उनकर कोनो ना अपनौलस लो ना जतना बालरा रहले सब कुछ खैनिया जल्दी अपना लिहले सब। आ टोक देब नु ना ना से कोनो लइका खैनी खाली उमर त एगो हो जाला नु खाए के नशा पताई करे के ना ने लइका खैनी खाए शुरू कर देता सब टोक दिन उकरे खैनी खाता रे लुका के खैनी खाता रे पलंग के नीचे बिक देता रे टोकला पर तो कहे कि खैनी सिकाई था डॉक्टर राजेंद्र प्रसाद खइले। डॉक्टर राजेंद्र प्रसाद खैनी खइले ई याद बा आ उनकर और निमानका चीज ये याद नहीं खे तो उहे हम कहनी हां गुरुजी इतना मार्केट छपले बड़े आरा बलिया बक्सर इंडिया के कोना कोना में नाम प्रदुमन परदेसी ई बबुआ पे कॉपी ना कइले हां औ कान छदोइले त साज है जाके सोनार से मरवा के आले है ना भैया बात हमारे जा रोला तू प्रदुमन भाई अपना पर ले लिहला देखो हां है ना वर्ग के अनुसार कोनो चीज ठीक लगेला ओ लेबर पर बारो तू 250 के रुपया के तनख्वाह होगा हर पर डे के वही में कान छदवा काका छदवाइबो हां शौक से एगो नाको छदवा लो पैसा से हो जाइबो सबक से कान छदवाइले बड़ा एगो पैसा से नाक छदवा ला एकरा बाद गहकी त ढिमलाए लगी तहरा पर एगो लाइब्रेरी का दी आओ तनी बुखार हो जा